ओम त्रिनेत्रं चतुर्भुजं सौम्यं शान्तावरं सर्वावरणभूषितं नीलग्रीवं शताङ्गचिह्नं उद्वासस्फटिकसङ्काशं नागयोग्यपवित्रं व्याघ्रचर्मोत्तरीयकं कमण्डलवाख्यासूत्रार्थम् अभयवरदहस्तं त्रिशूलहस्तं चुलक्कविजटाचुकम् ओम मुद्गत्पाणिनमृतेन परिप्लुतं दिव्यभुवसमाकुलं दिग्देवतासमावृतं सुरासुरे नमस्कृत्य मृगस्कन्दं समारूढम् उमादेहार्दधारिणं नित्यं शाश्वतं ध्रुवम् अवक्षरम् अभ्यक्तं विषभूषणं श्रीरुद्रं ध्यायामि। ओं नमः शिवाय शङ्खाय रुद्राय नमः स्वाहा। ओं नमः शिवाय नमो नमः। ओं नमस्ते रुद्रमन्नभूते सदेन बाहुभ्यं मुसते नमराजाति रुद्रशिवाकन्नधुरापावराजिं तमय सन्ताविराकति ओं यामि गिरिसन्तापरिवासस्तरीतिजलं गिरित्रतं कुर्माय पुरुषं जगत् ओं गिरे नमः धातं गिरिकाचावदामि यथानं सर्वं जगद्वज्जगैरक्ष्मतिमनाद ओं मध्यभूतं दधिवक्त्रं रथभूते कवितकनं विराहि बुद्ध सर्वं जम्भय सर्वाचया तुर्गाग्नुदरादिपराहुआ ओं नासयो ताम्रोतो अरुणन्भूतवभूतमङ्गलं जेतेन रुद्राभितो विद्युतेकं कात्रौमयकानुमणिमये ओं नासयो तपसर्पाति निरग्रीवविलोहितं भूपेन मोपादृसन्नं दृसन्नं दहार्यं सदृशमर्यादिनः ओं ओम नमः सूर्यग्रीवाय पात्राख्यमृते हस्तयो सहस्रानुहंसब्दकरं नमः। ओम नमः ते नमुञ्जगन्नमस्तुमुभयोरत्नजञ्जास्तति हस्तयोपराजवपं पराजो प्रमुञ्जगन्नमस्तुमुभयोरत्नजञ्जास्तति पराजं ईशवपराजवपं दिव्यजन्मपादिनो विसर्जवनभावो संहन्ये सन्नयिर्जवा ईशवाब्दुरसन्निधन्नदिमौञ्जाते भगवते धनं तदात्मन्तं विश्वतस्मयच्छापरिमुदाम् ओं प्राणिते धन्नो हेति तस्मानं वृणक्तं विश्वतो अखयशादितवारे अस्मिन् निवेदितम् ओं जातेरि ओं अवतत्तन्दनुतत्तुंसासहस्रं सपेजुजनेतिर्जगल्यनामुखादिगुणां सुमनाभवं नमस्तो आयुधाय तथाधूष्णवे नमो वादं उतते नवादं तव धन्नो नियुम्मानमान्तमृतमानवर्धकमानमानोक्षतं मृतमानौक्षितं मानुवधिभितरमानुप्रयासं रुद्रभीतमानुस्तनौ ओं मानवसवेतनवो मानवायुषि मानभूतु मानवासेतुरुषं मानुवीरान्दुद्रावामिनाब्रवीवन्तं करविश्वावामहे ओं नमः हिरण्यबाहवे नमः सेनानां द्विपये सेना ओं नमः हिरण्यबाहवे बाहवे सेनान्येति संजपतये नमः ओं नमः वृक्षेवारिके सर्वचपशूनां पतये नमो नमः सत्पिञ्जराय कसिमते पतिनं पतये नमो नमः हरिकेशयपवीतिनं कृष्णानं पतये नमः ओं नमः ववृषाबाधिनां पतये नमो नमः भवत्यैतेर्जगतं पतये नमः ओं नमः रुद्राय तकालिने क्षेत्राणं पतये नमो नमः रुद्रायं हन्ते वनानां पतये नमो नमः रुहितायं ओं तपते लक्ष्यारूक्षाणं पतये नमः नमः भुवन्तदिवासिरिवस्कृतानां ओं जाौषधिं पतये नमः ओं नमः मन्त्रिपाञ्जाय तत्सतां पतये नमः नमः उचैर्घोषाय क्रन्दते पदिनं पतये नमः ओं नमः पुष्टाय तया धावते सत्त्वानं पतये नमः ओं नमः सामानाय नित्यदिननाब्दादिनं पतये नमः नमो नेशं निमिते शुभाय प्रसेनानं पतये नमः नमो नीचैरविपरिचराय रज्ञानं पतये नमः ओं नमः वञ्चते परिवञ्चते सायुनां पतये नमः ओं नमः निङ्गिणायिषादिं मते तस्कराणं पतये नमः ओं नमः सुक्ताय प्रचिकाङ्गुत्सद्भ्यमुच्चन्मुष्णतं पतये नमः नमः शिवाभ्यो नक्रं चरभ्यो विस्तृतानं पतये नमः नमः उष्णीषिणेन्द्रिकाय पुञ्जानं पतये नमः ओं नमः ईशुमद्भ्यो धन्नाद्भ्यो नमो नमः नमः त्वन्नानेभ्य प्रतिदधानेभ्यः सदो नमो नमः नमो आय सद्भ्यो शवो नमो नमः ओं नमः विसृजस्य शवो नमः ओं विद्याभ्यो नमः
ओम स्वप्ने नमः जागृभ्यश्च नमः नमो शरणे नमः आसिनेभ्यश्च नमः नमो उदिष्टे नमः धावभ्यश्च नमः नमः ओम नमः सभाभ्य नमः सभापतिभ्यश्च नमः ओम नमस्ते नमः सपतिभ्यश्च नमः ओम नमः व्याधिनम् अब्दादिनिभ्यः नमो नमः नमो गणाभ्य संतृङ्गतिभ्यश्च नमः ओम नमः गणेभ्यो नमः गणपतिभ्यश्च नमः वातेभ्यो नमः प्रातपतिभ्यश्च नमः नमो दृष्टेभ्यो नमः दृष्टपतिभ्यश्च नमः ओम नमः विरुभ्यश्च नमः विश्वरूपभ्यश्च नमः ओम नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च नमः नमो रातिभ्यश्च नमः ओम नमः शत्रुभ्यः संध्रुभ्यश्च नमः नमो महादेव्याः अर्भकेभ्यश्च नमः नमो तक्षभ्यः रथकारेभ्यश्च नमः नमो कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च नमः नमो नमो निषादेभ्यः पुञ्जीष्टेभ्यः अश्वेभ्यो नमः नमः अश्विनीभ्यश्च नमः मृगभ्यश्च नमः ओम नमः अश्वेभ्यो नमः अश्वपतिभ्यश्च नमः नमो भवाय च नमः ओम नमः रुद्राय च नमः ओम सर्वाय च नमः ओम पशुपतये च नमः ओम नीलग्रीवाय च नमः श्रीकण्ठाय च नमः ओम नमः कपर्दिने च नमः व्याप्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च नमः शतधन्वने च नमः नमो गिरिशाय च नमः नमो शिविष्टाय च नमः नमो मिविष्टमाय च नमः नमो केशुमतये च नमः ओम रस्वाय च नमः ओम ब्रह्माय वामनाय च नमः ओम नमो बृहते च नमः ओम वार्षिहते च नमः ओम वृद्धाय च नमः ओम सवृद्धाय च नमः ओम नमो अग्राय च नमः ओम प्रथमाय च नमः ओम नमः आसवे च नमः ओम नमः आसवे च ओम आजिराय च नमः शीघ्राय च नमः ओम शिवाय च नमः ओम नमः वसन्नाय च नमः ओम नारियाय च नमः ओम नमः ज्येष्ठाय च नमः ओम कनिष्ठाय च नमः ओम पूर्जाय च पूर्वजाय च नमः ओम परजाय च नमः ओम मध्यमाय च नमः ओम प्रगल्भाय च नमः ओम जगन्नाय च नमः ओम गोत्नाय नमः ओम शिवाय च नमः ओम प्रतिशवाय च नमः प्रतिलज्जाय नमः ओम ब्रह्माय नमः ओम क्षेमाय नमः ओम श्लोकाय नमः ओम वसन्याय नमः ओम उर्वज्याय च नमः ओम खल्लाय च नमः ओम नमन्नाय च नमः ओम कक्षाय च नमः ओम नमः श्रवाय च नमः ओम प्रतिश्रवाय च नमः ओम नमः दूषणाय च नमः ओम सुरथाय च नमः ओम सुराय च नमः ओम भवेदिने च कवर्षिणे च नमः ओम नमः वर्षिणे च नमः कवचिने च नमः वर्मणे च नमः नमः वरुदिने च नमः ओम श्रुताय च नमः ओम श्रुतसेनाय च नमः ओम दुन्दुभ्राय च नमः ओम नमः भूताय च नमः ओम नमः प्रभुताय च नमः निगन्धिने च सुधिमते च नमः तीक्ष्णते तीक्ष्णे सवेमतायुधिने च नमः नमः स्वायुधाय च नमः ओम स्वधुर्दम्नने च नमः ओम नमः शुद्धाय च नमः ओम पक्षाय च नमः ओम कट्टाय च नमः ओम दीपाय च नमः ओम कुल्लाय च नमः ओम सरस्याय च नमः ओम नारियाय च नमः ओम वसन्ताय च नमः ओम गुप्ताय च नमः ओम भट्टाय च नमः ओम विद्राय च नमः ओम सर्पाय च नमः ओम मेघाय च नमः ओम विद्युताय च नमः ओम वर्षाय च नमः ओम अवर्षाय च नमः ओम वात्याय नमः ओम रश्माय नमः ओम नमः संभवाय ओम वास्तुप्राय च नमः ओम वास्तुप्राय च नमः ओम सोमाय च नमः ओम रुद्राय च नमः ओम ताम्राय च नमः ओम गणाय च नमः ओम नमः संगवे च पशुपतये च नमः नमः उग्राय च नमः ओम नमः भीमाय च नमः देवदाय च नमः दुर्देवदाय च नमः नमः हन्त्रे च नमः नियते च नमः नमः वृक्षेशारिके च नमः ओम नमः संभवाय च नमः भवाय च नमः शंकराय च नमः ईश्वराय च नमः ओम नमः शिवाय च नमः शिवतराय च नमः ओम नमः पार्याय च नमः वार्तिकज्याय च नमः ओम प्रतृणचत्रणाय च नमः नमः तीर्थाय च नमः स्कुल्लाय च नमः ओम षष्ठाय च नमः खन्नाय च नमः ओम शिक्षकाय च नमः
ओम नमः सिकत्ताय च पूर्वाहायाय च नमः। नमः किंजलिकाय च नमः क्षरणाय च नमः कपर्दिने च नमः। ओम प्रबलस्ताय च नमः। नमः हिरण्याय च नमः प्रबुद्धाय च नमः। ओम नमः प्रज्ञाय च नमः। ओम गयस्ताय च नमः। ओम नमः कल्पाय च नंदवाय च नमः। ओम हृदयाय च नमः। ओम निवेशाय च नमः। ओम नमः काष्ठाय च नमः हृदयाय च नमः। ओम नमः सुत्ताय च नमः हरिताय च नमः। ओम नमः प्रागुंसर्वाय च नमः। ओम रजस्याय च नमः। अलोक्याय च नमः। लोक्याय च नमः। ऊर्ध्वाय च नमः। सर्वाय च नमः। पर्णाय च नमः। ओम नमः पर्णाय च नमः। पर्णसदाय च नमः। उद्ग्रमाणाय च नमः। विघ्नते च नमः। प्रकिदते च नमः। प्रकिदते च नमः। नमः ईश्वरुभ्यश्च नमः। धन्याभ्यश्च नमः। ओम नमः किरिकध्वनं देवानां गृह्णदेव्य नमः। विघ्नत्यभ्य नमः। विघ्नत्यभ्य नमः। आन्नित्यभ्य नमः। द्रापयं दत्पददरिद्र्यं नीललोहितम् आसन् प्रजानां वेदं पशूनां माभिर्मानुरोमोचन किञ्चन मम्मत्। ओम हेमारुद्राय तवासे कपार्दिने क्षयधराय प्रवरामहे मतिं यथा समसद्दीपादे चतुष्पदे भीष्मं कृष्णं ग्राम्यग्निनादूरम्। ओम जाते रुद्र शिवातां शिवा विश्वावेशाजिं शिवारुतस्य वेशाजिं तयानो मृजीवसे ओं परिणो रुद्रश्च एके वृणक्तम् आस्पदीश्वेश्च दुर्मतिरगायाः अवस्थिरामगबद्धा तनुस्वं मृडुस्वास्तभोजायतनाय मूढा। ओं मृडुष्टाम शिवोतामं शिवो न सुमना भव परमं वृक्षायुधाय निधाय प्रतिभासानम् आचर पिनाकभिभ्रदावहि। ओं दिके रुद्रं विलोहितं नमस्ते अस्तु भगवा सास्ति सहस्रं एकयो नमस्मिन्वपन्तु ताः। ओं सहस्राणि सहस्रशो भगवस्तव एतया तामासि सानु भगवन् परिचिना मुखाकृति। ओं असंख्यतं सहस्राणि ये रुद्रादिबुम्बं तेषां सहस्रयोजनवध्वन्नानि तन्मति। ओं अस्मिन् महतन्नर्यन्त्रिकेवलाभि तेषां सहस्रयोजनवद्धिं वदन्नानि तन्मति। ओं नीलग्रीवाधिकण्ठादेव रुद्रापाश्रिता तेषां सहस्रयोजनवध्वन्नानि तन्मति। ओं नीलग्रीवा शितिकण्ठादेव सर्वादख्यमाचरा तेषां सहस्रयोजनवध्वन्नानि तन्मति। ओं ये वृक्षसुतस्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहिता तेषां सहस्रयोजनवध्वन्नानि तन्मति। ओं ये भूतानां अधिपतयो विशाखासकपर्दिनो तेषां सहस्रयोजनवध्वन्नानि तन्मति। ओं ये भूतानां अधिपतयो विशाखासकपर्दिनो तेषां सहस्रयोजनवध्वन्नानि तन्मति। ओं ये पथं पथिरक्षाय च हृदायुर्यदं तेषां सहस्रयोजनवध्वन्नानि तन्मति। ओं ये तीर्थानि प्रचरति सुखास्तानि चन्द्रं तेषां सहस्रयोजनवध्वन्नानि तन्मति। ओं जन्मेषु विविधन्ति कस्त्रेषु युवतो जनानां तेषां सहस्रयोजनवध्वन्नानि तन्मति। ओं ये तवं तच्च भुजानं तच्च दीशोद्धृतं योगितस्ते तेषां सहस्रयोजनवध्वन्नानि तन्मति। ओं नमः रुद्रेभ्य जेकी जीविजे सावर्षभीषवः तेभ्यो दश प्राचि दश दक्षिणां दश प्रतीचि दश उदीचि दश ऊर्ध्वो तेभ्यो नमस्तु नो बन्तु ते न मृडयन्तु ते जनद्विश्वयश्चन्दो ज्येष्ठितमेकं वेदद्माम्। ओं नमस्तु रुद्रेभ्य यन्त्रिके ये सम्पातमीतवः तेभ्यो दश प्राचि दश दक्षिणां दश प्रतीचि दश उदीचि दश ऊर्ध्वः तेभ्यो नमस्तु ते न बन्तु ते न मृडयन्तु ते जन्विश्वयश्चनो ज्येष्ठितमे यं वेद तस्मात्। ओं नमस्तु दिशुचि। ओं नमः रुद्रेभ्य ये पृथिव्यां ये सामावीशवतेभ्यो दश प्राचि दश दक्षिणां दश प्रतीचि दश उदीचि तेभ्यो नमस्तु ते नम्रन्तु ते नम्रयन्तु ते जन्विश्वो यश्चनो ज्येष्ठिं तमेतं यं वेदद्मः। ओं नीलत्रिवर्णम् एते नीलासूक्तं चतुष्षष्टिमन्त्रवतीभ्योऽहम्। ओं नमः शिवाय। ओं नमः ते रुद्रमन्यवुपते सवेनं बाहुब्रह्मते नमः जाते रुद्राधिवासनुरघोरापापकादिनीम्। ओं तया नस्तान्नो
तन्वासं तमया गिरिसन्ता विजागते ॐ गिरिसां जामीषु गिरिसां तस्ते विवतस्तवे शिवां गिरित्रतं कुरुमायि पुरुषं जगात् ॐ शिवेन वचसा तङ्गिरिसा चापदामसि शिवाय थानु सर्वमिजगदयक्मा सुमनाय ॐ अभ्यभूतं दधिभद्रं प्रथमोद्यगविसत्तायुष्टकर्मं जन्मय सर्वास्त्रजातुजन्ना पराधराति परशिवम् ॐ अवयो ताम्ररुणहुतवृतमङ्गलं चेतेन बुद्धा रुद्राभीतो दिक्षुश्रिते साग्रधूं भाग्रशोभयसागुङ्गडैमयीं ॐ असयोगसर्पादि नीलग्रीवविलोहितं भूतेन गोपादृशन्नं दृशन्नं दार्जं सदृशमयातिनं ॐ नमः नीलग्रीवाय सहस्राक्षनियुते असयोगसन्नं सन्तन्वन्तेरकरं मम ॐ प्रमुचधन्वस्तं वयुरत्नजञ्जातयतैव प्रातावलोपाम् ॐ विजद्धन्तपार्दिनो विशल्यगणबाहुताम् अन्निसन्नस्याय वसव आहुरसन्निसन्नति ॐ दातेति विलुष्टामाम् अस्ति बभूवत्रिदभूम् तयात्मन् विश्वतक्ष्मः पयक्ष्मया परिभुजम् ॐ परिनिधन्नदुयेतिरात्मान् पुनस्तन्निश्विश्वताथयो सावसाधीतभारे सत्निदैरम् ॐ अवतत्तङ्गनुषगुं साक्षं सतेषुजे निषेर्य कल्याणमुखादिवनां सुमनाभवम् ॐ नमः शिवाय